थोड़ी बहुत शर्म आई के? हैं? कुछ कोन्या। सच्ची में कुछ भी कोनी सा। नू मत करो, छोड़ दो। जा, है कि नहीं? ले अनिता, और तो के करेगी? पोता के कपड़े ही दे दे। भाभी। हाँ देवर। के कर रही सै? किमे ना कर रही, पोता के एक जोड़ी लत्ते थे, ये टंग रहे थे बाथरूम में, मका धो द्यूं ले। अरे भाभी, भाई नै गए नै कै दिन हुए हैं, हैं? देवर, महीना तो हो गया, अर वाए बात सै, काम तो करणा पड़ेगा, काम ना करूंगी तो तन्नै बेरा बाहर लिकड़्या कोनी जांदा, भीतरे भीतर टाइम पास होंदा कोनी। भाभी, देख, तन्नै भी बेरा है, भाई बीमार था, कैंसर था उसके। परमात्मा की मर्जी के आगे किसे की चलती नहीं। बाहर तो देख लिकड़ना पड़ेगा, घर में न्यू किस तरह अपने आप नै फूके जाएगी? देवर, आजकल बाहर जाण का धर्म सै? लिकड़ेगी एक बात अर जुड़ेंगी चार बात। इस तै तो आच्छा अपणा घर ए भला सै। कह तै तू भी ठीक सै भाभी, पर एक काम और भी तो हो सके है। देख, एक तो ये तू क्यों धोवे, बहू धो लेगी, दूसरा अपनी दुराणी धोरै जाके बैठ्या कर, उड़े तो कोई कुछ कहणिया कोन्या। हाँ, ओड़े तो कोई कहणिया कोनी। फिर एक बात और भी तो सै राजकुंवर। कल ओड़े जाके बैठूंगी तो नू कह देंगे, महीना कोनी होया सै धणी नै, अर बिल्ली की ढाल्यां सात घर देखण लागी। इसा भाभी, घणी दूसरे की मत सोचे, न्यू दूसरे की सोचती रहेगी तो सोच सोच मर लेगी तू। और रही बात, उड़े क्यूकर कह देगा, तेरा घर सै वो, अपने घर में भी कह देगा कोई? इब्बे वाए बात सै, कोन्या जी करता। चल, ना जी करता तो काम धंधे नै तो फूक दे, इन्नै तो बहू कर लेगी, और मैं उन्नै कह दूंगा, वा दिन में तेरे धोरै एक दो घंटे आ बैठ्या करेगी। हाँ, या बात तो ठीक सै, जै वा भी आ जा ना, तो फिर कोई दिक्कत कोनी। न्यू सै शायद घड़ी बतला जा, तो मेरा मन हल्का हो जा। ना, ना, उन्नै कह दूंगा। विचार दूर हो जा ना, तो न्यूए लागी रह सै अक देख इतना पैसा लगा दिया, अर फिर भी हाथ कोनी आई बात। डॉक्टरां कै दिखाया, स्याणे सपट्यां कै दिखाया, फिर भी आखिरी में के मिल्या? गोड्यां का मैं जी तोड़ दिया एक मिनट लग के। एक बात बता भाभी, इसा कोई धरती पे सै जो पैसे की टोटे में अपने आदमी नै जाण दे? कोई ना जाण दे भाभी, मन्नै खूब बेरा है, तेरे जितनी मेहनत अर तेरे जितनी सेवा करण आली लुगाई मुश्किल पावेगी। देवर, मेरे तो हाथ में सेवा ही थी, अर के दिखाणा था, और तो के हाथ में है? सांस तो मैं ना घाल पाई, अर के न्यू बेरा था कि न्यू चल्या जागा। सपना में भी ना सोची थी ये बात, अक न्यू भी बण जाएगी। भाभी, देख, तेरा जब संदेशा गया, वार तो मन्नै भी ना करी आण में। चाहे कित रहा, कित ना रहा, तेरे एक फोन पे भाज्या आया करता। हाँ। भाभी, बस म्हारे साथ भाई नै रहना इतने दिन था। कोई पर ना। चलो बैठो किमे चाय पाणी, ये चल, तू अपने आप नै घणी मत फूकै। कोई बात। पूनम, ए पूनम। देवर कहो तो ठीक सै, जाके आऊं। माँ, मैं मंदिर जाके आऊँ। बेटी, एक बात कहूँ? हाँ। तेरे ससुरे नै एक ए महीना होया सै, अर तू मंदिर में जागी, सिंगर डोर के बेटी, ये के कदे मैले हो थे, अक बूढ़ी हो थी, फिर कदे भी पहर ले रे, के कहेंगे लोग? माँ, जो होणा था वो हो लिया, पर बाबू कौन सा ठीक था? बाबू नै लेकर नू कद तक शोक मनावांगे? दुनिया भर का पीसा लगा दिया, घर की जगह बिटोड़ा बना दिया, अब ठीक ना हो तो इसमें म्हारी गलती है? बेटी, थारी तो गलती कोनी, या तो ना मालिक की, सांसे इतने थे उसके। ये तो तेरा तो सुसरा था, तेरा तो फर्ज बणा है किमे, कोई दिन शोक करूं मैं। घणा ही दिन शोक मना ली माँ, इब कद तक शोक मनावांगे? और मैंने सोमवार कर रख्या है, मंदिर में जाण दे मन्नै। ये सोमवार तो बाद में भी हो जाती, यो के भाज के जा था, अर वो के बावड़ के आगे नू कहता, तू यो ना खाओ बेटी, अरे यो ना कर। ठीक सै बेटी, थारी मनमानी करोगी, मेरी के मानना है, के चाल है मेरी। माँ, तू तो नू चाहवै सै अब हम खाणा पीणा भी छोड़ द्यां, जब शांति मिलेगी तन्नै ना। मैं बेटी खाण पीण की कद कहूँ हूँ, दाऊ खाओ, पेट भरो। जा ठीक सै, जाए मंदिर में। तो ये रोणा धोणा तू ही कर लिया कर माँ, म्हारे तै उम्मीद मत रख्या कर इन चीजां की। मेरी तो किस्मत में वो कहा करा, राजा गेला राज सै, राजा ही चल्या गया तो राज भी उसके गेले ही लुट गया। माँ, माँ। हाँ, के कहा था? कित गई भाभी माँ? माँ तो कोन्या, चाची आई थी, वा लेगी अपनी गेल्यां। अच्छा, मन्नै नू था एक बार रोटी घाल दो ना, मन्नै भूख लाग रही है। रोटी बना के धर राखी है, चटनी बना राखी है, घाल के खा ले। भाभी, नू कुकर बोलै है, अर चटनी गेल मैं, तन्नै बेरा कदे रोटी खाता ए कोना। ओहो, अब तेरे खातर पनीर बनाऊं तो? भाभी, पनीर की कौण कहै, और सब्जी भतेरी होंगी घर में। सब्जी घर में होगी तो बनाऊंगी ना। पहले ही बाबू पे इतना पैसा लगा दिया, इब थाने रोज नई नई सब्जी भावै, कित तै ल्यावां? भाभी, जब सब्जी ना थी तो रायता बना देती, घर में और चीज भतेरी हो है। घर में चार आदमी सारे हैं, सारां की अलग अलग डिमांड है। थाने भी माँ बेटा ने कति छाती भर ली। भाभी, मत भूलै, सब किमे मेरी माँ खर्चा ठा री है, अर वो मेरा भाई है, वो हांडै धक्के खांदा बेवड़ा, ना किमे करण का, ना किमे धरण का। उलगा चाहिए तमने खावण ने, अर बात गाम तै न्यारी। घणा ना बोले, कमाण तू भी ना लाग रहा, दो पैसे कमावै तो बिना के बोले। और रही बात माँ की, कौन माँ बाप अपने बालकां खातर ना करे? भाभी, घणी नहीं बोलै है। घणा चालै तेरा, ब्याही तेरे भाई के आ रही हूँ, तेरे ना आ रही। मैं बताऊंगा, रुक जा तने। बता दे, के बतावेगा? तेरा ना अपने आप ने के समझा है, मेरे पे हाथ ठावै है। आ जाण दे आज इसने, मैं बताऊंगी फिर किस तरह हाथ ठाया करे। किस तरह शांत बैठी आज? तेरे भाई ने पता है आज के कर्यो है? के कर दिया? मेरे पे हाथ ठाया है। हाथ ठाया है? हाँ। तेरे पर? तो झूठ बोलण लग रही हूँ मैं? तो किमे बात भी होगी? बात के होवे थी? अब नू बताओ, घर में जो सामान होवेगा, सब्जी होगी, वो ही तो बनाऊंगी मैं। उसकी नई डिमांड रहवे है, या बना भाभी, या ना खाऊं मैं, या बना। इसा तो पागल कोना वो, खामखा हाथ ठा दिया होगा। तन्ने मतलब पक्का किमे न किमे कही होगी। तो मतलब मैं पागल हूँ, मैं झूठ बोलण लाग रही हूँ? तू भी सारी बातां नै ओळी लेके जा। अर बाबू ने जाए भी कितने दिन होए हैं, तम रोज यो तमाशा करोगे तो लोग के कहेंगे? अक देख, बाप सिर पै तै गया, इनकै रोज बिड़दंग बाजै है। अर छोटा है, कह दी तो के बड्डी बात होगी? श्याणा, लड़ाई करके मैं भी राजी कोना, पर आदमी मुंह तै बोल ले ना, उसका सबर हो जा। यो तो सीधा हाथ ठावे है, अर काल ने इसका के भरोसा, जान तै मार दे। इसा बावळा कोनी वो, माणस मारणा इतना हंसी खेल ना होया करे। बेरा था मन्ने, भाई की मेर लेवेगा आप तो। लेकिन श्याणा, मेरी बात सुन लो, साफ सीधी बात या सै, मन्ने होणा है न्यारा। पागल है के तू? के कहण लाग रही है? जो कह रही हूँ ना, बहुत सोच समझ के कह रही हूँ। सोच समझ लिया तन्ने, सोच समझणा मन्ने पड़ेगा। एक बात सोच, बाप सिर पे कोन्या, भाई छोटा है, लोग के कहेंगे, अक देख ले भाई भाभी न्यारे होके बैठ गए। अरे एक बात और, अपणा खर्चा माँ के थ्रू चालै है, के कमाऊं मैं? ये दिहाड़ी मजदूरी में अपणा पेट ना पलदा, दाणा दाणा ने मोहताज हो जावांगे। भगवान ने चांच दी है ना, तो चुगा भी वही देवेगा। मेरे पे ना सुने जाते किसी के ताने। सीळा करके खा ले, ताता खाओगी मुंह बळ जागा, यो लपेट्या जागा, फिर जी अपणे भांडे न्यारे न्यारे घेर लिए। और गाम राम के कहोगा, घर का बड्डा हूँ, सारी जिम्मेदारी मेरे ऊपर है, बाबू के मरया बाद। के जिम्मेदारी निभा रहा हो आप? वो तो मन्ने भी बेरा है, सारा खर्चा माँ चला रही है, लेकिन न्यारा होया बाद तो किमे कर सको आप, अच्छी सी जॉब ढूंढ लियो किमे। अरे इस बात ने समझ तो ले फिर तू, अपणे बाळक पल जाएंगे, नी रुल जाएं माटी में। ठीक सै, सिर्फ आपकी वजह से मैं मान रही हूँ, लेकिन बात सुन लो, जे आज के बाद मेरे ते किसी ने कुछ कह दी ना, मेरे पे ना सुनी जावेगी। नौकरानी ना हूँ इस घर की, बहू हूँ। ठीक सै, इब शांति करेगी? ठीक सै। जा रोटी घाल ल्या दे। हम ये घर ना दिमाग खराब कर दे। रोज की नई पटाख। देखां ने, बता डांगर नेरण का टेम हो जाएगा, या चाट भी ना तार रखी, बळदी ने गेरेगी के? जमा ए लखण कोनी। माँ। हाँ। कित रह जा है? कोई घरां ए बड़ लिया कर। भाई, तेरी चाची आई थी, उसके गेल चली गई। और फिर के हो गया? मैं तो आई भी तावली ए सूं। माँ, के हो गया, कह है? किमे कमी भी रह रही है? आज तो सारी हद पार हो ली। हद पार होगी? इसा के हो गया भाई? माँ, मैं तन्ने बेरा है, कॉलेज तै भूखा आया, मन्ने नू कह दी, माँ सब्जी गेला रोटी दे दे। नु बोली, तेरी माँ के हाड्डां की बणाऊं? अर बेरा ना तेरे बारे में के के कही है। कोई बात कोनी बेटा, सुण ले, सुणन का टेम सै अपणा। माँ। खैंच ले नीचे। माँ, सब किमे करण लाग रहे हाँ, फिर भी आप इन्हें सुणनी पड़े है। नु कै एक दिन सुणांगे? अरे तो के इसी बिजली पड़गी कि बताओ भी गा, के सुण ली अर किसने सुणा दी? वो भाभी ने आज मेरे पे हाथ ठाया माँ, अर रोटी मांगी थी। हाथ ठाया? आज उस पर बिजली पड़गी। बेटा, फिर या के बात होगी? आराम तै भी बात कर सके था। माँ, आराम तै ही बात करी थी, ठीक सै। हाथ ठाण का कोई मतलब ना बणा था उसका, अर मन्ने कोनी बेरा, उन्हें न्यारे कर दे, ना मैं इस घर में नहीं रहंदा। अमित, किसी बात करे बेटा? अरे काम ते हो लाग कोनी रहा, तन्ने नू बेरा तेरे भाई का। सवेरे लिकड़ै है, शाम नै आके बड़ै सै, उसका नू भेद नी, कोड बर बड़ना, कोड बर लिकड़ना सै। अरे ये बाळक के खावेंगे? माँ, वा तो उसने सोचणी चाहिए ना कि उसका घर आला किमे करदा नी, नरी दारू पीवै अर हांडै नुए। ठीक सै बेटा, जब तेरी या इच्छा है ना, तो सवेरे जाण दे उसने काम पे, अर यो ही फैसला होगा। हाँ माँ। भाई, तू तेरे भांडे न्यारे टेक ले, क्यों घर में रोज की राड़ करवा राखी सै? एक दिन की बात हो ना तो चाल जा, रोज रोज की वो होगी, सोच ले इनकी। ठीक सै बेटा, कोई बात कोनी, मैं कह दूंगी। अर इतना ताता ना कूटै। ये रोटी खा ली, कोनी खाई सै? कोनी खाई माँ, तन्ने बेरा मैं चटनी गेल्यां रोटी ना खाया करूं। चाल आजा, मैं बना के दूंगी। बहुत कसूती गर्मी होण लाग गई भाई। राम राम। राम राम बेटा। अरे कित जा था ढीलो? मैं जाऊं था अच्छा काम पे। फिर किस तरह मुंह ढीला छोड़ रहा बेटा? के बताऊं चाचा, बताऊं तो घणी ए बात सै, अर ना तो किमे भी कोन्या। बेटा, बात घणी ए सै, कम कोन्या। मन्ने बेरा पाट्या जब मैं घर कै आऊं था। देख बेटा, कै दिन होए तेरे पापा ने गए ने? कै दिन होए हैं? अर आज तम अगर न्यारे न्यारे होगे, तो बेटा गाम में लिकड़न के नहीं रहोगे। तो या बात तो चाचा उनने भी सोचनी चाहिए। उस लाट साहब ने पहरना चाहिए, जेंटलमैन बण्या हांडै है। अर उसकी भाभी ने तो किमे कही ए कोन्या, पर नू कही चटनी गेल्यां रोटी खा ले। लाट साहब बोल्या, मन्ने तो पनीर भावै। घर के हालात देख के भी तो चलना पड़े चाचा। बेटा, देख, भाइयां के बीच में बहू की इतनी मेर नहीं लिया करे। कही क्यों ना, चल उन्ने कह दी, तो बहू ने हाथ छोड़ दिया उसके ऊपर। देवर सै वो, हैं? अच्छा लग गया यो? वो बहू ने भी समझा। दिखे गलत जानकारी मिल गई चाचा तमने। हाथ उसकी भाभी ने नहीं, इस निकम्मे ने ठाया आपकी भाभी के ऊपर। अरे ओ बेटा, बात ने जितनी खींचेगा उतनी बढ़ेगी, चाहे कोई से न ठाया है। भाई, तू बहू ने धमका, अर मैं जा सूं घरां, छोटे ने भी धमकाऊंगा अर तेरी माँ ते भी कहूंगा। वा ए बात सै चाचा, लुगाई की बुद्धि गुद्दी पाछे हो सै, समझाई तो घणी थी मानने की तो। बेटा, लुगाई म्हारी माँ भी थी, तेरी माँ भी है, अर वा भी लुगाई है। अरे वे भी तो घर ने बसा री थी, अपने ऊपर भी डिपेंड करे सै। जब तू अपने स्टैंड पे हो, तो वा सारी माने तेरी। ठीक चाचा, तन्ने भी घुमा फिरा के आंगली मेरे ऊपर ही टेक दी, सारी गलती मेरे में काढ दी। बेटा, तेरे में गलती ना काढी। अरे मैं कोई दुश्मन सूं थारा? अरे तेरा चाचा सूं, सग्या सूं तेरा, तकलीफ हो है जब कहूं सूं। देख बेटा, सारी चीजां छोड़ दे, इन बातां पे माटी गेर दे, हैं, अर अपने घर की तरफ ध्यान दे ले। मैं ते तेरे ते ही फेटण आऊं था, मन्ने पता लग गया कि भाई घर में किमे कहा सुनी हो रही है। तू मिल लिया, ये बेटा घरां ध्यान राखिए, हैं? मैं जा सूं, इब के करूंगा? समझाए तो घणे थे, मानने की तो। चल। भाई, आज यो काम पर जागा ना, पहले झट यो ही काम करणा सै अक बेटा तेरे डोबरे न्यारे गेर ले। मेरे बस की बात कोनी रही, ना मेरे में इतनी सहन शक्ति रही अक चार चार पेट में भर सकूं। माँ, अपना बनाओ और खाओ। यो काम तो करण का है, आज नहीं तो कल करणा पड़ेगा। गोलू। टिफिन तो लेकर जाओ। ले। टिफिन तो भाई बाद में ले जाइए, एक बार मेरी सुन लो। के बात होगी माँ? बात वो तो किमे कोनी हुई भाई, ये डोबरे अपने न्यारे कर ल्यो, हम नीचे रह लेंगे, तम ऊपर रह ल्यो। बावली हो रही के माँ, के कहण लाग रही है? ठीक बोलण लाग रही बेबे। अरे तन्ने सोच भी कुकर लिया बात है? भाई मन्ने इतनी एक तो ऊंची आवाज में बात ना करे मेरे ते, तेरी माँ सूं मैं, और जो कहूँ सूं वा सही कहूँ। थारे लाग रहे चार पेट, सवेरे लेके जाए किलो पक्का का टिफिन और खा के घर ने आण बैठे सै। के बात भाई, अड़ै के पागल सां? और फिर रोटी सब्जी की कह दे तो तेरी लुगाई सिर पर आवे सै। ये कोनी भाई, म्हारे तो जुलूस देखे तो जा रहे। उस दिन बाद के मैंने कुछ कही है? किमे हो बेबे? पां मारण तो लाग रहा हूँ। खाली तो बैठदा कोनी घर ने। तेरे बालकां ने भाई पढ़ा अर लिखा, और न्यारे दो भाई होंगे, वह न्यारे भी होंगे, कोई दिक्कत कोनी, न्यारी हो के दुनिया बस रही सै। ये तो बालक सै माँ, ये बालकां की बात में कड़ै आ रही सै तू? तू तो कम तै कम स्याणी सै, तू तो सोच इस बात ने। भाई एक तलाक तो मैं सिर में राखूं कोनी, न्यारा करूंगी तो करूंगी, आपका कमाओ और खाओ, जिंदगी भर का ठेका ना ठा रख्या मन्ने। ये बावला की बात में ना आवे माँ, तड़कन इसका परथावा हो जा ना, जिद गेर दिए भांडे न्यारे। मेरी भी क्यों थू थू करवाण लाग रही है? तड़कन गाम नू कोनी कह अक माँ ने न्यारे भांडे गेर दिए, नू कहेंगे भाई न्यारा होके बैठ गया। भाई ना तो मन्ने लोगां का डर लगदा, ना मैं लोगां की कमाई खांदी, अपना करां सां अर खावां सां, किसे के घर ना कोन जांदे। अरे ये तो भाई बात, आज नहीं तो दो दिन पाछे न्यारा तो हो ही सरेगा। माँ, म्हारी गलती की सजा अपणे पोता पोतियां के हाथ देण लाग रही है तू, उनकी के गलती है इसमें? फिर ठीक सै, दो दो तेरे जापे काढ दिए, ऑपरेशन करवा दिया, और के करवाऊं बेबे तेरा? अपणे गेर ले डोबरे न्यारे ऊपर। ठीक सै माँ, जै तू यही चाहवै है, तो यही सही। और आप देख लो, बहुत भाई की मेर लेवे था। अगर जे उस दिन न्यारा हो जाता ना आप, तो आज या दिन ना देखना पड़ता। ठीक कहा है, गलती तो मेरी है, भाई की अर माँ की मेर में सड़ गया। ले, काम पर तो पाछे जाऊंगा, पहले भांडे न्यारे कर। आजा। धर ल्यो भाई सारे, खाट से खाट ठा लियो और भांड्या में तै भांडे ठा लियो। जो किमे छोड़ो वो छोड़ दियो और ले जाओ वो ले जाओ और ऊपर टेक लियो भांडे। देख लिया माँ, कितना बोल के गया है। जड़ै खावै, उड़ै अकड़ावै। आकड़्या तै के बेटा काम चालै सै, इब लिकड़ जाएगी सारी आकड़। बेरा पाटेगा ना, खर्चा के चीज हो सै, न्यारा चूल्हा, इब तो बण्या बणाया खाओ था। ठीक सै माँ, यो काम तो हो गया, और मैं कॉलेज में जाऊँ, लेट होण लाग रहा हूँ। ठीक सै बेटा, जा। भाई बात सै, सीर में नहीं करेगी तो न्यारी होके आपका तो करणा पड़ेगा, ना करेगी तो किसे नै कहवेगी? इब ती तो बोले, यो कोनी के बणाऊं, यो कोनी के बणाऊं, इब खा लियो तो हमें गूंद घाल घाल के। देख ले, ये चार भांडा दे के कर दिया न्यारा, के ना चाहिएगा? शुक्र मान, चुबारा तो दे दिया। इन दोनों माँ बेटा तो या प्लानिंग बना रखी थी, इन तो घर तै काढ दिया। सही है, घर तै काढ दे, फिर जन्म क्यां तै देवे थी जब पसंद ही ना था तो। मैं तो आई थी ना इस घर में, जब तै देखण लाग रही हूँ, थारे दोनों भाई में कितना भेद करे है माँ। ठीक सै, कर लेगी भेद, कमा लेंगे और ले आवांगे। ना, तेरी लाग रही थी भाई, मेरी माँ, मेरी माँ। तो मन्नै के न्यू बेरा था, ये रंग दिखावेंगी। ठीक सै, किमे कोनी, अपणा आंगण में चूल्हा घाल लिए, और रसोई रसोई भी कोनी, ऊपर चुबारा चुबारा सै। अब एक कमरा में करना पड़ेगा एडजस्ट, गैस गास भी कोनी, लेना पड़ेगा। एक बात सुन, जब बालक आवैं स्कूल में तै, हाँ। उन्नै ना रोकिए, माँ और भाई धोरै जाण। मैं क्यां तै रोकूंगी? बालक अपनी मर्जी तै जावेंगे तो जावेंगे। तड़कै नै उन्नै बात पा जाएंगी, अक देख ले, न्यारे होए बालक भी कोनी आण देते। इतना बालक ना है वे, सबकी भी समझ है। जब बालक देखेंगे ना कि उनकी दादी उनकी मम्मी और पापा गैल के करण लाग रही है, तो वे आप पे दूर हो जाएंगे। मन्नै तो कुछ कहने की जरूरत ही ना पड़ेगी। हाँ, तो याए तो समझाऊं मैं तेरे तै। तू अपणा खुद का मुंह तै न्यू नहीं कहवै कि माँ धोरै कोनी जाणा, चाचा के धोरै कोनी जाणा, तो खुद टाल करें, सौ बारी कर लेंगे। ठीक सै, मैं तो किमे ना कहूँ, पर सोच तो इस बात की आवै है कि माँ नै या बात कह दी कि चार चारां का पेट मेरे पे ना भरया जावै। अरे मैं के गैल तै ल्या री थी, खून तो थारा ही सै। और देख ले स्याणा, अब ये एल फैल दारू उरू छोड़ो और अपणा कमाण पे ध्यान देओ। वो काम मेरा सै, उस चीज की टेंशन लेणी मेरी जिम्मेवारी है, तेरी कोन्या। ठीक सै, तेरे तै जो कही गई है ना, उतना ही करया करे, घणी सर पै तै ना खेल्या करे। थम टेंशन लेओ ना, तो मन्नै ये सब सोचना ही ना पड़े। हाँ, तो मैं पागल कोनी, मैं अपणा आप कर लूंगा जो किमे करणा है मन्नै। ठीक सै, मेरा फर्ज था थाने समझाणा। बट्टे बिठांदा तड़कै ही लिकड़ के जाऊं, सांझ नै आऊं हूं। ठीक सै, तो मेरा फर्ज था समझाणा, समझ गए तो अच्छी बात सै। ठीक सै। माँ, ए माँ, के हो गया? किमे ना बेटा, के हो गया? तू रोण क्यां तै लाग रही, के बात होगी? ना, बात तो किमे कोनी, सिर में दर्द हो रहा था बस, और वो भार्या भार्या हो रहा था। के बात होगी? किसे नै किमे कही तो नहीं है? ना ना बेटा, मन्नै कौन के कहा था? और तेरा मुंह क्यां तै लटक रहा है? माँ, मुंह के लटक रहा, उस मास्टर नै ना कई दिन हो गए, मतलब कॉलेज की फीस कई दिन की रह रही है ना, मतलब वा भर दे भाई। और तन्नै बेरा है, सबके बीच में एकला नै खड़ा करके कहो ना, शर्म सी आवै। समझो बेटा, और कोई बात कोनी, फीस तो दे दूंगी, चाहे मन्नै किसे का ऊपर भारी करना पड़ो भाई, पिलसण तो भाई इतनी आवै सै, उसमें घर का ही काम चालै सै। स्कूल में बात करूंगी, दिखा, वो मास्टर नै कहूंगी, एक दिन आई थी वा, तेरे लिए ताई भरपाई का थी। अच्छा। न्यू बोली बेबे स्कूल में जरूरत सै, जब आ रही की जी तो मैं नाट गी थी, और भाई अब जरूरत सै, जब हारी झाड़ी नहीं करूंगी किसे का तो पीसे कित तै आवैंगे, और जब तक ना पढ़ाया गया तो पायां पै खड़ा क्यूकर होगा? माँ, यो गोबर भारी करती तू अच्छी थोड़ा लागेगी, और घणे काम है, वो खाणा बनाण आला देख ले। बेटा, मन्नै सारी तसल्ली करी थी, खाणा बनाण आली सीट बुक हो ली, और वो के सै, पाणी भरणा सै, और झाड़ू ए तो मारणी सै, के हाथ उतरै है मेरे? मेरा बेटा कामयाब होंदा हो तो मन्नै झाड़ू, कोई शर्म कोनी बेटा, काम करके खा ल्यो, हाथ धो के रोटी खा ल्यो, के बात होगी? माँ, तू माड़ा मन मत करे, तन्नै न्यू बेरा है, तेरी मेहनत 1% भी खराब ना होण दूं। मन्नै बेरा तू मेरे खातर कितना कर रही है, और जद नौकरी लाग जाएगा ना, मौजे मौज हो जाएगी। हाँ बेटा, जरूर वो दिन भी आवेगा। और कोई बात कोनी, चाहे मन्नै किसे की बिटोड़े धरनी पड़ी हो, और चाहे किसे का गोबर थापणा पड़ी हो, चाहे भारी काढ़ी हो, फिर मेरे बेटे नै जरूर पढ़ाऊंगी। माँ, नौकरी पर लगाऊंगी। तू टेंशन ना ले, मेरी तावली छुट्टी हो जाएगी ना, तो मैं भी तेरे साथ लाग के काम करवा दिया करूँगा। ठीक सै बेटा। ठीक है माँ, मैं कपड़े चेंज कर ल्यूँ। कर ले बेटा, रोटी पो राखी सै, रायता बना राख्या बेटा, सब्जी तो थी कोनी। कोई बात नहीं माँ, मैं रायता ही खा लूँ। ठीक सै। ठीक। ठीक सै बेटा। छोरा तो गया, पर मैं स्कूल में बारी काढ आऊँ, मास्टर का फोन आयोड़ा सै, बालक चले गए होंगे, यो काम भी करण का ही सै। ओहो। भाभी, देख की तरह चमकै सै, कोई और कोन्या, मैं सूं। के हो गया देवर? के कर रही है यो? करूँ के थी, बारी काढूं। अरे भाभी, धूप देखिए कितनी सै, अर देख कड़ै लाग रही सै। देवर, बालक कामयाब करने सै ना, तो धूप छाया ना देखी जाया करै। न्यू बता, इस स्कूलां में झाड़ू मार मार के उन्हें एसडीएम ला देगी तू? देवर, थारे तै या उम्मीद ना थी मन्नै, अक थम भी न्यू बोलोगे। थारे तै तो या उम्मीद थी, अक मेरा हौसला बढ़ाओगे, अक भाभी काम कर अर छोरे नै कामयाब कर, पायां पै खड़ा कर। कोई बात कोनी देवर, थारा भाई ए मरया है, मैं तो कोनी मरी, मेरो तो फर्ज बणै ना। भाभी, तू मन्नै गलत मत समझै। अरे मैं तो या धूप देख के कहूँ सूं, मेरी या मतलब कोन्या के भाई छोरे नै कामयाब मत करै, पर दिन रात तो देख लागी रह सै। देवर, थारा बेटा कामयाब ना होंदा ना, इतणै माँ या निचली ना बैठै, चाहे इसनै गोबर थापणा पड़ी हो अर चाहे किसे के बिटोड़े धरने पड़ी हो। ठीक सै भाभी, कर ले मेहनत, एक दिन परमात्मा जरूर सुणेगा तेरी, तेरी मेहनत जाया ना जा। देवर, बस या ही उम्मीद थी तेरे तै, अक मेरा हौसला बढ़ावै अर मैं थारे बालकां नै कामयाब करूँ। अरे भाभी, मैं तो हर कदम पे तेरे साथ हूँ, मैं दूर कोन्या, बस थोड़ी सी न्यू गुस्से में लिकड़गी कि देख के भुंडी धूप में लाग रही सै, कर ले काम। ठीक सै देवर। कर ले। तेज घाम हो गया। माँ स्कूल में झाड़ू काढण लग रही। म्हारे तै तो धक्का मार के काढ दिया था घर तै। छोटा बेटा, वो तो इतना प्यारा है, उस खातर तो माँ किम्मे भी कर सकै है। या तो बहुत छोटी बात है। ठीक सै। हे भगवान, देखी जाएगी। माँ। बेटा। मैं न्यू कहूँ था। हाँ। आज तो तू ना हलवा बना दे। हलवा? हलवा किस खुशी में बना ल्यूं बेटा? माँ, खुशी तो इसी है, तू राजी हो जाएगी। बता, होगा फिर किम्मे। तन्नै बेरा, मन्नै नौकरी मिल गई, अर वो भी मारुति में। अच्छा। हाँ माँ, अर जो तन्नै मेहनत करी थी, जो मेरे खातर दिहाड़े भुगते थे ना, आज उसका फल ऊपर आले नै दे दिया। ठीक सै बेटा, एक बात और कहूंगी। हाँ माँ। नौकरी तो लाग गया, इब तो बस भगवान की दया तै सुंदर सुशील बहू और आ ज्या, बस मेरी तमन्ना पूरी हो ज्या, मन्नै फिर और किम्मे कोनी चाहिए इस भगवान तै। माँ। माँ कोनी बेटा, हाँ। माँ देख, तू राजी है ना तो मैं करवाण नै तैयार हूँ, पर मेरा मन तो ना करै था कि मैं इब नौकरी लाग गया हूँ। बेटा, किसी बात करै सै तै? अरे मैं कै दिन की सूं, के बेरा हारी बीमारी न्यू रही जा सै, कदे गोड्यां में दर्द, कदे सिर में दर्द। माँ, हाँ। तू न्यू ना बोलै, मैं तेरी सारी बात मानूंगा। हाँ, मन्नै बेरा सै। अर दिहाड़े भी गेल्यां भुगत राखे, तन्नै के बेरा कोनी किस दिहाड़ियां तै लिकड़ रहे हाँ आपां। अच्छा, एक बात और सै। हाँ, माँ। वो तेरी बुआ कोनी के लाली? हाँ, हाँ। उसनै छोरी बताई थी, अर सुथरी छोरी सै। अच्छा। मखा कोई बात कोनी, तू बात कर ले। अर हमनै धन कोनी चाहिए, धन तो माँ कर्मां का सै, अर जो बेटी दे दे वो सब किमे दे दे सै। चोळा चुन्नी मैं ले आऊंगी। ठीक है माँ। हमारे घर की बहू मैं बेटी बना के लेके जाऊंगी, बहू बना के ना लेके जाऊं। माँ, तेरी सोच बढ़िया, अपणे किमे चाहिए भी कोना। मेरे बेटा नै हलवा बना के खुआऊंगी। अच्छा। स्याणा। हाँ। आपनै एक बात का बेरा है? के हो गया? अमित नौकरी लाग गया। अच्छा, क्यां में लाग गया? बेरा ना, मारुति उरुति की कंपनी उम्पनी में लाग गया है। बाकी बढ़िया पोस्ट है। सही है, माँ भी तो यही चाहवै थी। माँ नै भी अमित खातर भतेरे दिहाड़े भुगते हैं। और के, अमित न्यू ही लागै था, स्कूलां में झाड़ू काढ काढ के माँ नै नौकरी लगवाया है। देखूंगी किसी की सेवा करेगा। माँ की सेवा तो वो ही करेगा, और कौन करेगा? और वो भी माँ का घणा ही मन है उसमें, पर मेरा भाई इसा कोनी। ठीक सै, सारी हाण उसकी मेर ना लिया करो। जब देखो भाई भाई। मेर की बात कोनी, सही है, बढ़िया काम हो गया, सारे सुथरे, नौकरी लाग गया। ठीक सै, अब उनकी चर्चा नै खत्म करोगा? मैं तो छेड़ी कोनी, तन्ने ही छेड़ी है। आई है भाजी भाजी, नौकरी लग गया, नौकरी लग गया। तो मैं तो ढिंढोरा पीट दे गाम में। अच्छी बात और सै, मुंह तो इसा बना के आई थी, जणु बेरा नी के बिजली पड़ गई। तो सुन के आया था, बता दी मैंने आपसे, और वो उसकी बालकां के स्कूल तै फोन आया था। हैं? फीस जमा करवाणी है, है के? अगले महीने करवा द्यां रे, कल किसा कोन्या थोड़ी। पिछला महीना भी आपने इस महीना का नाम लिया था, अब की बार फेर न्यू करो। चल देखां, मैं अपना आप कर लूंगा, तू इन चीजां की बड़क ना लिया। फोन तो मेरे कान्या हो सै। तो उन तै मेरा नंबर दे दे, मैं अपना आप बात कर लूंगा। मर्द माणस का काम होया करे ये। आपका ही नंबर दे रखा था पहले, हाँ। मैडम न्यू कहे फोन ना ठाता, जब मैंने मेरा नंबर दिया है। हाँ, ठीक सै, मैं अपना आप भर दूंगा फीस, तन्ने उस चीज तै टेंशन लेने की कोई जरूरत कोनी, समझ गई? अच्छा ना, देखो, लड़ाई झगड़ा में किम्मे ना धरया। अब थमने भी बेरा है, आगे आगे बालक और बड़ी क्लास में होगा तो और ज्यादा खर्चा होगा, और ज्यादा फीस होवेगी, तो ये 5-7 हजार में के घर खर्च चलेगा? ये प्रवचन सुणन खातर ना बैठा माड़े। आपने तो मतलब कुछ भी भला की कह दे ना, तो वो आपने प्रवचन लागण लाग जा सै। हाँ, तो ठीक सै भर दूंगा यार, करण तो लाग रहा। क्या कोई ये करण तो कटके पड़ जाऊं। मैं न्यू कहूँ हूँ, कोई बातचीत कर लो किते, कोई बढ़िया जॉब मिल जावे, 10-15 हजार की भी जब मिल जाएगी ना, तो न्यू है घर खर्च भी बढ़िया चल जाएगा, बालक भी ढंग तै पढ़ लेंगे। ठीक सै, बाहर का काम संभालना मर्द माणसां का काम होया करे, और वो मैं अपना आप संभाल लूंगा, तू अपना घर का काम संभाल्या कर। बाहर की चिंता लेने की तन्ने जरूरत कोनी। मैं न्यू सोचे थी, अक मैं भी किमे जॉब जॉब देख लूँ के बाहर में। अच्छा, ये सारा गाम न्यू बताना चाहो के अक मैं लुगाई के टुकड़े पड़ू हूँ? श्याणा, मैं या बात ना कहती, अर इस काम में कोई बुराई कोन्या। आज का टाइम में कौन लुगाई बाहर कमाण ना जावे? जो तेरी नजर में बाहर काम करना गलत कोनी, तो माँ की नजर में भी कोनी होगा। फिर क्यों माँ ने गलत ठहरावे अक बाहर काम करे है? माँ का काम कोई काम करना है? झाड़ू काढे है माँ। इबे तेरा धणी जीवै है, मैं सूं तेरे ऊपर कमाण नै, उसके ऊपर कमाण नै कोई कोनी, जिद काढे बुहारी। और काम कोई छोटा बड़ा ना होया करे, समझ गई? ठीक सै, तो मैं कोन्या जाऊं बाहर, तो फिर न्यू करूँ हूँ, सिलाई की मशीन ल्या दियो एक घर में, कम से कम कपड़े सी लूंगी। घर में बैठ के तन्ने किमे करना है ना, वो कर। बाहर हांडने को भी फोन कर। रोटी तो खा जाओ, कित जाओ हो? जाऊँ मैं। गया होगा पीण, और किमे दिक्कत थोड़ी है। भाभी, उम्मीद तै बढ़िया ब्याह कर दिया। तो देवर, वाए बात, थम गेला जा रहे थे, कमी थोड़ी छोड़ के ल्याओ थे। ना, अरे ना। एक बात और सै, के बात हुआ, मेरे लिए दोराणी कोनी आई, न्यू बेरा सै ना अक बहू आ ली। अरे, मैं बोल के तो आया था उसने, मखा बहू आ ली, तावली आ जा, बेरा ना क्यां में बड़ी रहे सै। अरे बहने, भीतर ले जाऊं जी न्यू कह देगी, मेरी बाट भी कोन देखी, लेके बड़गी बहू। वो ना कह, मैं रे यार, न्यू क्यूकर कह देगी, के कान पे दूं? टाइम पे तो आवे ना, फेर उन्हें करना है, माँ। बाट देखो उकी, गाम लागे उके पंचर। 16 पांटे की बिट्टी भीतर। चलो। चल भाई। मनीषा, ले तेरी मुँह दिखाई। माँ ने घाल्या था ये ब्याह में, और तो कुछ है ना मेरे धोरे। तो दीदी, इसकी क्या जरूरत थी? देख, तेरा हक बणै है इन पे। रोज रोज ब्याह ना होंदा, और रोज रोज मैं मुँह दिखाई ना देऊं। तो जीजी, ये तो माँ ने तेरे घाले थे ना, तेरा हक है इन पे तो। हक? हक तो बेरा ना किस किस चीज पे है। खैर छोड़ उन बातां ने, धर ले तू इनने। और देख मनीषा, मैं हूँ न्यारी, मेरा जितना फर्ज बण्या था, मैंने वो पूरा कर दिया है। बाकी अब तू अपना घर संभाल। अच्छा, उरे बैठी बेटी, ले मुँह दिखाई में। अरे चैन से बेटा, पर आई। माँ। हाँ बेटी। इसकी क्या जरूरत थी? क्यां तै कोनी बेटी जरूरत है, सासू कोनी मैं तेरी? अरे या ही नहीं दूंगी तो और कद दूंगी? ले, सुथरी लागेगी न्यारी गला में, भूरी भूरी का। ये ले ले। ठीक है। ठीक है। अच्छा, ओके से, न्यू कहूँ थी बेटा, मनीषा याणी स्याणी से, थोड़े दिन और, मतलब, कट्ठे पो खा लियो। क्यों माँ, अपनी छोटी बहू के सामने के दिखाना चाहवे तू? अक मैं सीर में हूँ? या तो रिश्तेदारां की दबेल में ब्याह में शामिल होगी थी मैं। ना आगे मेरे तै कोई उम्मीद मत राखी। मन्ने बेरा बेटी, अक तू न्यारी से, फेर न्यू तो देख भाई, नया नया ब्याह होया से, इब मैं आंगनवाड़ी में जाऊंगी, अक घर ने रहूंगी? घर ने भी तो ना बैठी ना मैं। माँ, उस चीज का मन्ने कोई मतलब कोन्या। जब तन्ने घर तै काढे थे, तन्ने सारा रिश्ता नाता खत्म कर दिया था म्हारे तै। चल ठीक से बेटी, इनके सूट साट मनीषा। ना माँ, मन्ने किमे ना चाहिए। तो बेटी, वे मैं थोड़ी दे रही हूँ। माँ, संदूक में है वे। कोई बात कोनी माँ, मेरा फर्ज था, आ गई मैं ब्याह में, पर मन्ने कुछ ना चाहिए। तो कुछ क्यां तै कोनी, या किमे बात थोड़ी है सै, बता। बेटी, इसका दिमाग के इसा सै, तू दिल पर ना लिए, क्यों दिमाग तै मेंटल सी सै या। माँ, जिब लग आप ना आए थे ना, इतने आराम तै बैठी बात कर रही थी प्यार तै, आबके आंदे ही बेरा नी के हो गया इसकै। कोई बात कोनी बेटी, फिर भी बड्डी सै, अर मैं तो न्यूए चाहूँ थी, दोनों जणे इकट्ठी रह लें ना, उस बरगी होड कोनी हो। क्यों कुआ जोड़ रे, घर नै कोई आ ज्या, इब मैं तो सारी हाण बाहर ए बाहर रहूंगी, फिर कोनी अगली कै समझ म्ह आंदी। तो बेटी, तन्ने संभल के रहना सै, घर बार तेरा ए सै, आए आदमी की इज्जत करिए, मन्ने और किमे ना चाहिए। बस दो रोटी देगी तो खा लूंगी, अर ना देगी तो चुपचाप बैठी रहूंगी। माँ, आप किसी बात की कोई टेंशन ना ल्यो, मैं सब किमे संभाल ल्यूंगी। ठीक सै बेटा, यही उम्मीद सै तेरे तै मन्ने। Our new कर ले आराम, रात बहुत होगी। बस या मुंह दिखाई रह रही थी, न्यू हो रही थी बहू को कोड बरसी चैन दे बहू ने। पसंद तो आई होगी ना बेटा? हाँ माँ। ठीक सै बेटी। ठीक है माँ। आ गया आप? हाँ, आ गया। और मनीषा, किसा लाग्या तन्ने मेरा घर? घर तो बहुत अच्छा है। और मेरी माँ? माँ भी बढ़िया है, पर या थारी भाभी किसी है? देख यार, मैं तेरे तै एक ए बात समझाणा चाहूँ हूँ। मेरी माँ नै मैं बड़े दुखां तै पाळ्या हूँ, अर भाई भाभी की तो बात छोड़, वे तो है निकम्मे, लेकिन मन्ने मेरी माँ की आंख्यां में ना कदे आंसू नहीं देखणे। सब कुछ तेरे हाथ में है। तुम उस बात की फिक्र मत करो, क्योंकि मैंने देख्या उसने माँ तै किस तरीका तै बात करी है। माँ ने बस या बात कही थी, को दिन सीर में रह ले, इबे नई नई आई है, इसने बेरा कोनी काम धाम का। पर जो उसका बोलण का तरीका था ना, वो मन्ने कति अच्छा नहीं लाग्या। यार मनीषा, ये तो हमने देख के ही राजी कोना माँ बेटा ने। अर देख, मेरी माँ ने है ना, दिहाड़ी मजदूरी करके बड़ी मुश्किल तै पाळ्या हूँ मैं। कोई ना, अच्छा करा तुमने पहले बता दी। इब मैं अपनी तरफ तै पूरा 100% दूंगी कि माँ ने मेरी तरफ तै कोई शिकायत का मौका ना मिले। मनीषा, मन्ने तेरे तै या ही उम्मीद थी। अर माँ किम्मे भी काम की कहवै ना, आगे तै आगे माँ का काम तैयार रहना चाहिए यार। अर जब तन्ने क्यां चीज की जरूरत हो, तो मेरे तै बता दिए। अर मैं घर पर नहीं हूँ, तो माँ तै बता सकै तू। हाँ, हाँ, तुम इतनी फिक्र क्यों करो हो? देख, फिक्र तो करनी पड़े है, तू मेरे ब्याही ना आई है। 11:30 हो रहे सै रात के, इब के करण आया सै यो? जै इब तो बोलूंगी तो राई का पहाड़ बनाएगा। तड़के ही बात करूंगी इसतै, सो जाए इब तो। माँ, माँ, ले चा पी ले। बना ले बेटी। हाँ माँ, ल्यो। माँ, तन्ने बेरा सै अक मैं कटोरी में लिया, तू या गिलास सी बळदी ल्या दे सै। मनीषा, एक बात पूछूं बेटी? हाँ माँ, पूछ। बेटी, रात ने कोई घर ना आया था? 11:30 का टेम था, कौन था वो? हाँ तो आग्या, के जुलम हो गया? बसदे घर में आया करे, अर ऊं भी थारे बेटे धोरै आया करता वो, मेरे धोरै आग्या, के जुलम हो गया? तो बेटी, बेटा होया करे जिद आ ज्या, ये एकली लुगाई धोरै, अर आधी रात हो रही, लोग के कहेंगे? मैं तो रात ने न्यू ही कोनी बोली। मखा क्यों राई का पहाड़ बनाया, कोई सुनेगा तो के कहेगा? अच्छा, तो मतलब रात ने सोवो कोनी, मेरे पे ताका झांकी राखी जा, के करूँ के नहीं करदी। बेटी, बूढ़े हाड सै ये, पड़दी आग कोन लागे। तन्ने बेरा सै, सारी रात हाथ पैरां में भड़क लागी रह सै। तू के सोचे है? ये ना बहाने तो लगाओ मत ना, समझ गई? सीधी सीधी कह दे ना, तेरे पे आँख राखूं मैं। ना बेटी, मैं कोई आँख कोनी राखूंगी। चलो ठीक सै। कद आओगा मेरा बेटा? मन्ने को बेरा ना, घणी प्रधानमंत्री बनने की जरूरत है ना। ये दो टूक मिले ना, आराम तै खा ले इन्ने। खंडर में तै कोठी में ला दी ना, जिब बात आवे तन्ने, उड़े पड़ी रह ना, तो ठीक था। ठीक है बेटी, तेरी गलती ना सै। हाँ ना, गलती तो सारी मेरी ही है। जिबे तेरी चप्पड़ चप्पड़ जबान चाले, तन्ने काम की कह दो, पाणी गिलास ठा के पी ले, वो कोन उठे तेरे तै। एक आडी जबान ले रही तो बोलण लाग रही। कोन्या बोलूं बेटी, चाहे तू किम्मे कर ले। हाँ, इससे भला ये तो, इस जबान नै आड़े बंद कर लिए। ठीक सै, होगी मेरी तो बोलती बंद। जिस दिन तू इस घर में आई थी, उसे दिन बोलती बंद होगी थी। इस खप्पर भरणी का क्यूकर बेरा पाट गया? हर रात में सो ना सकै थी, आँख खोल खोल देखै थी। इब के करूं? इस तै पहले या उनने बताऊं ना, मन्ने किमे न किमे खेल खेलना पड़ेगा। पर के करूं? क्या ऐन टाइम पे फोन भी ना ठावे। हेलो। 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 हाँ मनीषा। हाँ, मेरी बात सुन लो, आड़े गंद खांदा मेरे तै कोनी रह्या जा। के हो गया? के हो गया? क्यों, तन्ने बेरा कोनी तेरी माँ का? मेरी माँ ने के कर दिया इबे? के कोनी करा, नू पूछ। अरे यार, आज ती मेरी माँ ने कदे इन्ना तो उनने कुछ नहीं करया है, तो आज के करे थी वा? तम गेली रहड़े कोन्या, मैं तो रहूं हूँ, मन्ने बेरा है किसी की लुगाई है या। रात होंदी है, बेरा ना कौन आदमी है, माँ के धोरै आवे है। तेरा दिमाग खराब है के? अपनी जबान ने संभाल के बोल। हाँ, दिमाग खराब तो मेरा ही है, थम ही ठीक सो। अरे तू बोलण तै पहला सोच भी लिया कर, बोलण के लाग रही है। तो मैं के झूठ बोलूं हूँ? मन्ने आख्यां देख्या है। अर जिब मन्ने कही ना कि थारे बेटे ते बताऊंगी, न्यू के बता दिए। मैं न्यू कहूँ, लिमिट में रह ले। सब किमे ऊपर का जाण लाग रहा है, बता दूं। तो साफ साफ कह दो ना, थमने मेरी बात पे यकीन कोनी। यार, तू जब बातें इसी करेगी तो कुकर यकीन होगा? ठीक सै, कोई बात कोनी। जिब मैं किमे खा पी के मर जांगी ना, फिर थमने समझ में आ जाएगी, फिर यकीन भी हो जाएगा थमने। यार, किसी बात कर लाग रही तू? मैं किसी बात करूँ हूँ? मैं सच कहन लाग रही हूँ। और झूठ बोल के मन्ने मिल भी के जागा? जै या बात सच्ची है ना, तो मैं इबे घर आऊँ। हाँ, आ जाओ, देख लो खुदे, रोज आओ है, आज के नई बात है। चल ठीक सै, फोन काट, आऊँ हूँ। ये होया बढ़िया काम, सारी टेंशन खत्म। ले, और कर ले ताका झाकी, तू तो क्यां ना रह लेगी इस घर में। अनीता, ये तो छोरा आवे, जिद बात बने, इतना बात ना करो, ना बताओगी, इतना कालजे पे बोझ धरया रहेगा, बताओगी जिद्दे मन हल्का होगा। माँ। आ गया बेटा? आ गया। मन्ने एक बात करनी तेरे ते। बात तो मन्ने भी करनी बेटा, के बात करेगा तू मेरे ते? मेरी बात सुन, उरे तेरी पार ना पड़े। भाई, पार ना पड़े, इसा मन्ने के कर दिया? Our new क्यां तै बोलण लाग रहा बेटा तू? बस रहण दे माँ, मन्ने मेरे मुंह ते कहंदे आणी भी शर्म आवे है, जोण से काम तू करे है ना। अर ब्याणी मैं गुल्लू धोरै फोन करूँ हूँ, उड़े रह लिए। उड़े क्यों रह लूंगी भाई? अरे सब किमे मेरे हाथां तै बणाया, अर आज मैं उड़े चली जाऊं? कोन जाऊं भाई, our new ए घर ना छूटे है। माँ, जब गुल्लू रखेगा तो ठीक सै, ना आड़े रह लिए, मैं तो गुड़गांव में रह लूंगा। एक बै तो आड़े फीस भरी है बाळकां की, अर एक बै उड़े, डबल डबल खर्चा लाओ। ठीक सै भाई, कर ले उसतै बात, जब वो रखेगा तो उड़े चली जाऊंगी। हेलो। हेलो। गुल्लू। हाँ अमित। अरे भाई, इस माँ ने ले जा आड़े तै। माँ ने ले जा? के बात भाई? अरे बस के कुकवा होगा यार, मेरे मुंह तै ना बैगन तार रखे आड़े। तो किमे बात भी हुई होगी। अरे तू अपनी माँ बाप पे पूछ लिए भाई। अरे माँ तै के पूछना होता भाई, तू बता दे के बात सै, किमे लड़ाई झगड़ा होया के? अरे लड़ाई झगड़े तै भी ऊपर की बात सै, पर छोड़, नू बता भाभी कड़े है? तेरी भाभी तो भाई बाहर नै जा रही है। तो मेरी है ना एक बार बात करवाइए, मैं बात कर लूँगा। ठीक भाई। ठीक सै। हे भगवान, आज मेरा घर भी छुटवा दिया। मन्ने के के धेड़े ना भरे थे इस छोरे खातर। दुनिया के बिटोड़े मन्ने धरे, गोबर मन्ने लाया, स्कूल में बारी तै मन्ने काढी। अर आज यो कामयाब हो गया तो इस माँ की आड़े जगह कोनी। मैं ना जाऊं, मैं ना जाऊं, मेरा घर छोड़ के मैं उरे रहूंगी, उरे रहूंगी, उरे रहूंगी, उरे रहूंगी। एक बात बता अमित। हाँ भाभी। तन्ने तेरे भाई कन फोन करया, मेरा नंबर ना था तेरे कन? तो भाभी इब कर दिया, इब के बिजली पड़ गई। हाँ तो के बात सै, नू बता। भाभी के बताऊं, जो तेरे गैल रख्या करती, नुए इस गैल रखे है, ना किमे काम करण दे ना और। क्यों, इसी के बात होगी? भाभी, वह अलम लगाणे, बाहर भीतर ना जाण देणा, सब क्यां पर रोक टोक हो रही है। फिर तू अब के चाहवे, नू बता। मैं नुए चाहूँ भाभी, ले जाओ आड़े तै ना, मैं कहोगे तो उड़े छोड़ जाऊंगा, बस में बैठा दूंगा और उड़े तार लियो। इतनी मेहरबानी करण की तन्ने जरूरत ना है। नू कर, तू माँ ने भिवानी वाली बस में बैठा दिए, एड़े मैं अपना आप तार लूंगी। ठीक है भाभी। और बात सुण अमित। हाँ भाभी। तू माँ ने घर तै काढ़े है ना, तो आज तै हम तेरी खातर मर गए और तू म्हारी खातर। ठीक सै भाभी, जद मेरा घर ही नहीं बसेगा, मेरे बालक राजी नहीं रहेंगे, तो मैं के करूंगा राख के माँ का? मन्ने कोन चाहिए। अरे माँ ने तेरी खातर के ना करया, स्कूल में झाड़ू काढ़ काढ़ पढ़ाया है। पर ठीक है, सारा एहसान भूल गया इब तू। भाभी, जो मेरे गैल हो रहा है ना, वो जब थारे गैल होगा ना, जब बेरा लागेगा थमने। ठीक सै। मेरी गैल हो चुक्या, पर तू ठीक है, अपना घर बसा, माँ की चिंता तू ना करे। ठीक सै तो। हाँ, होगी के उसने कम्मा तै बात? हाँ, हुई है। के कहा था? नू कहवे है, जब तक माँ इस घर में रहेगी ना, मेरा घर ना बसे। और माँ ने मैं बस में बैठाऊँ, उतार लियो। यो स्यान भी क्यों छोड़े थी? कह दे रे, मैं आप ले आऊंगी जाके ना। फिर मैं के एकली जाऊंगी? एक काम करो, आप चलो मेरी गैल्या। उस निकम्मा ने जमा ए शर्म ना आई। अरे पढ़ाया, लिखाया, ओड़ जोड़ करया, नौकरी लगवाया, ब्याह कर दिया, और उसने के करया, घर तै काढ दी। फिर या तो होणा ही था स्याणा, मैं तो बाट ए इस दिन की देखे थी कि वो कब अपनी औकात दिखावे, पर उसने तो तावली या दिन दिखा दिया। ठीक सै, चलो ले तैयार, चलांगे। चलो। माँ। माँ। खड़ी हो माँ। चल चलांगे। बेटा, न्यूए तो कोन चिण्या यो घर, बहुत मेहनत लगी थी इसमें। और आज टप दे कह दी, अब चली जा माँ तू। तू रहो है ना, इनका घर पट्टा। के करे माँ? बेटी, एक तो सूट सै मेरा, दवाई है। किमे ले जाने की जरूरत कोनी माँ, उड़े तने सब किमे मिलेगा। माँ, जावे तो है, 10 दिन में उल्टी आ जाइए। क्यों आ जाऊं 10 दिन में उल्टी? तेरे खसम ने फोन करया है ना, जिद आए हैं ये, बिना फोन करे ना आए। थम लेण जाओगे तो आऊंगी, ना मेरी बाट ना देखी। माँ, रो मत ना। और देख, उल्टा आण का कोई चक्कर कोन्या सै। तू ही भी सोच ले, तने के करणा है, तने म्हारी गैल चालणा है, अक आड़े रहणा है? ना बेटी, थारे गैल चालणा मन्ने। चल। माँ, सोच समझ के फैसला लिए, कदे चार दिन बाद फिर तने अपनी लाडली बहू की याद आण लग जाए। तड़के ना हमने भूंडे ना करवाइए माँ। ना म्हारे बेटा। पर जिसी पुगेगी रुखी सूखी, उसी तने देवांगे। चल, खड़ी हो। बेटी, ये दवाई और घाल दे। के बेटी, मैं उरे हूँ बेटी, फिर आ जाऊंगी मैं। कोई बात नहीं, जा तेरी मम्मी धोरे जा। बेटा। माँ, मन्ने ना चाहवे, माँ, मन्ने छोड़ के ना जावे। ना बेटी, तन्ने छोड़ के कोन जाऊं, मैं फिर आ जाऊं। तिलसण लेके आऊं मैं मेरी भी। ठीक है, रो ना, ना, जा, तेरी मम्मी धोरे चली जा। जा लड्डू, जा बेटी। रो ना तू। ले स्याणा, इब तो मौज ए मौज होगी। क्यों, अपना रास्ता काटा वो बुड्ढी थी, वा दी काढ। इब तो बस कच्चे कटे। पहले क्या करता करता है, पहले नींद गोली तै काम चलाया करती। नींद गोली आती तो बढ़िया काम हो गया, खुला आना जाना, मौज लेना, अपने की करना है। और किमे रोक टोक तो कोनी। आ तमने बेरा, वो तो बाहर रहे हैं। अरे और बताओ। आओ तो ना आजकल वो। ना, आओ तो पहले फोन करेगा। और वो भी। उसने भी गोली दे के रखा कर। उसकी टेंशन ना लियो, जो मैं कहूँ हूँ ना, मेरा कहण पे चाले है, किसे की ना मान्या करे वो। देख भी ली पाछे। ना, थम टेंशन मत लियो, मेरे कति मुट्ठी मेरे दिक्कत ना है, दिक्कत तेरे हो जाएगी। मेरा मेरे क्या दिक्कत होगी? थम मेरे गेल ही रह। अब मैं तो न्यू कहूँ, मन्ने थारी बात पहले मान लेनी। थामे? भाई तू? वाह। हाँ भाई। आवे कोनी हो? आ गया, आऊंगा नहीं? अरे थोड़ी बहुत शर्म आवै तन्नै, मेरे चाचा का छोरा हो के, अर तू मेरे घर में ये हरकत करण लाग रहा है। ओ बेशरम, थोड़ी बहुत शर्म आई के? हैं? भाई, एक हाथ ताली ना बाज्या करे, इसने भी संभाल ले। ओए, ऐसा कुछ कोनी। कुछ कोन्या? सच्ची में कुछ भी कोनी सा। अरे, मेरी आंख्यां आगे सब किमे होण लाग रहा है, ऊपर तै नाटै है। थाम ही नै पूछण खातर आए थे, थाम हो के कर रहे हैं? नू, पां पे पां धर कर नू पूछा करे के कोई, हैं? वो भी मेरे बेड पे। सच्ची सच बता दे। सच्ची। अरे बेशरम, तन्नै अपना चरित्र साफ राखण खातर तन्नै मेरी माँ पे आंगली ठाई। अरे बेशरम, मुंह भी के लको है तू? हाँ तो और के कर दी? तेरी माँ तो रुखाली राखै मेरी, कौन आवै कौन नी। तो नू क्यूकर छोड़ देती उसनै, रास्ते तै हटाणी तो थी ए वा। अच्छा, इब समझ में आया यो सारा खेल मेरा। अरे बेशरम लुगाई, मन्नै के ना करया तेरे खातर? अर तन्नै उस माँ पे, अरे जिसने मेरे खातर सब किमे करया, उस पे इतने गंदे इल्जाम लगाए तन्नै। बेशरम, बेलिहाज, इसी लुगाई की मन्नै कोई जरूरत कोनी इस घर में। जा घर छोड़ दे। नू मत करो, छोड़ दो। जा, है कि नहीं? गलती हो गई मेरे ते। गलती कोन्या, गलत हो तेरे पे यो। छोड़ दो। आओ। माँ, मेरे ते इतनी बड़ी गलती हो। मन्नै इस लुगाई के चक्कर में आके तेरे पे इसे इल्जाम लगाए।